तार समझा दो हमें हम गांव से ना आनी कि कुछ इनकर बात हां बुढ़ा भतार बात समझाई ना समझाबो हमरा के तो देखो गांव देहात के लगी का जानी कि फैशन का होला नौकर बना के रखले बड़न नौकर हमार बियाह होइल रहे त 2 दिन में अगर टाइम से ना उठनी त पूरा गांव ढोल पीट देना हवे एगो माई के घर में आन के सुतइले बड़न देखते नहीं कौन खाली सजत या सबरत या पलंग तुरत या ई कहत रन कि उठ के तेहू कमा कले अपने धोती कुर्ता झाड़ ले बड़न जा तरन गांव घूमे हला ना चिला ना घरे चाय पिए जा तरन घरे बुझाइते नहीं कि एगो करत करत मर जाई एगो सुतते सुतते मर जाई मैं गोबर पानी गोबर गोइठा भैंस के लाना पता ही चला देनी लेकिन अब तक माई ना उठली है काहे के उठी है रात भर फुसुर फुसुर फोन से बतियाई है आ दिन भर सस सबर के रील बनल है अच्छा हमरो दिन आवे हमर मरद नतिया के चलते ऐसन होत ताटे उ निक रहता ऐसन देखे के दिने ना पड़त बतावा हो भवाई पहले बड़न एकदम दूध के उजर लेखा एकदम चाटा मजनी घरबे में ससुरो नतिया त उजर उजर पी लेता आ जा तरन पंचायती घरे अपना करे के त पंचायती होइते नहीं कि दूसरा के बात बतियले चलत मन तो करत हमहू छोड़ छाड़ के नैहर चली आज 5 साल से काम करत करत एकदम देश जांगर बैठल जाता लेकिन उ माई के खटिया तुरला से फुसते नहीं ओनी सनी कुछ पार के देखा ना कुल खा छगल बा लसरा त लोग का करबा उठा के हमर चले के पड़त आज के हाथ पता हिया बिया चली देखी कुल गोबरा पानी कैले बिया कि ना हो भैया पता हिया ए पता हिया भता से कम ना रख ले सुना धैला पता हिया काजी कचिला तो नहीं पड़ा लेखा अरे गोरा ने ना तो ओकर घर बा सुगर चा मिला रह तनी बना त जाई ओकरे घरे दिन रात बोड़िया बिस्तरा ले लिया जके सूती बैठी खोई को मिली चाहिए काहे के कहतनी अरे बाप रे हमसे बला के पियाई ना अरे बिरजस काका हां त प्रेम से उ नथियो त आरो बिगाड़ के धरत तरन हमर घर के कुटन पानी करत तरन भइल बड़ ऐसा का है बोला थे रे त का कहल चाहतनी बताई ना तनी कहल चाहते वैसा तनी बना न तू औ का तार माई आजी घरवा में सुतल बिया पलंग तुरत ये कहे के नहीं खे हम ही घर के नौकर बानी माने हमर बाबू माई कम दहेज देले बड़न त हमर इज्जत नहीं खे ओकर बाबू माई 4 लाख दे देले बड़न त एकदम झूलुए पे झूली बताई ना तनी ओ कर से कहब रे तू अबे कहिया कहब जी ना मर जाए तब कहब अरे तू बात नहीं के समझ हां कपार पे चढ़ाई ने दिन रात कपार ना फोड़ देलस त कहब हमरा से चाय पानी मत मांगे हमर मरद आजी त अलगा होख अरे बढ़ जात बाली त तोरे से न कह बुद्धि नहीं खे कि बढ़ जात करत करत मर जा छोटकी सूत के मर जा अच्छा चल बना कहां दे बोलाई तहार माई बिया तहार पर तो बिया हम काहे खातिर बोला जाई नहीं ऐसा बिया कर दे हवस में जाना क्या बाबू ये ठीक किया क्या हार है रे जाना एकदम घर में पानी खौला के ढाल छोटा की सुनाई थोड़ी ना माई के ली का करत है रे बाप बाबूजी रोवा तो डिस्टर्ब कर देना लाज बा कपार पे लुगा बा लाज मां लाज चाहे में गंवार जैसा हमेशा रहल बाड़ू तो देहात के काज में की सर मारो सास ससुर के लाज कर जाला गंवार ना कहि जा देखा पूरा उ समझा दे कि मुंह से संभाल के बोला आज तक हम बाबू में हमर से ना बोललो ऐसे मत कर अरे भाई एकरा के लेके रहे के बात रही हमरा के अलगा क दी अरे हम अकेले कर त के लेके रही बियाह रहुरा करबैले बनी त अच्छा रुकाओ था तो कहत तो ऐसा ना भतार के लाज ना ससुर भसुर के लाज हमरा के त बोला था उ ठीक बा लेकिन हमर भतार पे मत जा का रे तारा भतार पे जन्मा के जन्मा के तू बोल का कर सर ए तार को समझा दो हमें जिक्सा हम गांव से ना आनी कि कुछ इनकर बात हां बुढ़ा भतार बात समझाई ना समझाबो हमरा के तो देखो गांव देहात के लगी का जानी कि फैशन का होला गांव के ना रही है ना कई तार भीड़ ना भरी चाउर तालुक जइया ना त ठीक ना शहर से लू त बड़ा एकदम खातर उतर में जा अब ना सोचले रही रे भैया की बाप घर कैसे बोली आय बताओ देखो तनी बाबूजी तारा रहते हुए लोभर से बतियावती है अरे हां जानू का बोल अरे हम ना लगाई कैसन करनी वैसन भरनी हम जा तनी खेत में काम करे हम बोल दे रहे हैं जब से आई है किच किच हमेशा करती रहती है पिच ये कौन भाषा है रे समझ में नहीं आता कहले हनी ना आपको कि हम इजिया ना रह हम शहर में जाता नहीं हमरा से ई सब ना होई घास पूरा होई वो हम ई सब ना कर पाई हम ई लगता नहीं हम हमार सब घर में धोल बर्तन तक ना आए तू कहले भाई इना एक हम गोबर पानी करी तो का करबो ना चलो के मारई वाला घर में जाते न तई कुल करे के पड़ी आय आवा तो दोगला तो के हम बतावत है
तू टेंशन जौन मत बोले के बा ओकरा से बोली हमरा से कह दी कि बार-बार मत बोली ठीक बा ढेर हमरा से ना होई बोला जा तू अपन जा का वो का हम बोलाओ तो आज तू का हरन हो का छोड़ा देते बस बुढ़ावा हरे के अब माई के घर में से बोलाई का अब घर में से माई के बोलाई हम ना बोला तो ना बोला तो मुड़ी का मार दे भक्का दे बोला दी बोला कि रो कपाट चूरी भैया भाग रे माई आई राम तो तू ना बोला तो मारी के झोटा पकड़ के हम जाता नहीं ना बता दे बो आई देखा ना अरे माई बाप माई घरे खइले रहतु न तारो चल दिया गल रहतु आ कहत तारू न हई हम ना करब तो हई तोर माई करे ना आई ठीक न